नमस्कार भैया लोग, कैसन बानी रहुआ सब। रउआ सब देखत तानी अपना भाई के यूट्यूब चैनल निखिल दीवाना ऑफिशियल चैनल में। तो हाँ भाई लोग, इस वीडियो में हम बात करे जा रहा बानी पावर स्टार पवन सिंह जी के बारे में। और हम बताए भाई लोग कि पावर स्टार पवन सिंह जी के एगो बहुत ही अच्छा फिल्म ट्रेजर आ रहा बड़ा, जौना फिल्म ट्रेजर के नाम एक दूजे के लिए 2 बा। आप लोग ई वीडियो के स्क्रीन पर देख रहा बानी उ जे फिल्म के टीजर आ रहा बड़ा ओकर पोस्टर। हम बताए भाई लोग कि पोस्टर आप लोग के ऐसी फिल्म्स के बैनर तले ई फिल्म के टीजर लॉन्च कर दिया गया है 11:10 AM में 10 सितंबर, यानी आज सुबह मॉर्निंग में। तो रउआ सब अगर ना देख ले बानी टीजर के जाई, बहुत ही बढ़िया टीजर फिल्म टीजर बा। रउआ सब जाके वो टीजर के देखी और पवन जी के सपोर्ट करी। भोजपुरी के बहुत बड़ा कलाकार पावर स्टार पवन सिंह जी। और हम बताई भाई लोग कि गाना के ई भलू गाना ना भाई लोग, ई फिल्म यानी ई फिल्म के प्रोड्यूसर बानी अभय सिन्हा जी, और ई फिल्म के निर्देशक यानी डायरेक्टर बानी राउड सबके बहुत ही बढ़िया मित्र भाई प्रयाग पटेल जी। और हम बताए वालों कि फिल्म में पवन जी मुख्य भूमिका में, पावर स्टार पवन सिंह। और ई फिल्म में जे हीरोइनी के रोल करे वाली बहुत ही अच्छा हीरोइन मधु शर्मा जी। तो जाई आप लोगन अगर फिल्म के टीजर ना देख ले बानी तो जाई ऐसी फिल्म्स के यूट्यूब चैनल पे ये फिल्म का टीजर देखी और सब अपना भाई के सपोर्ट करी। और अपना भाई निखिल दीवाना ऑफिशियल के भी सब्सक्राइब करी, वीडियो के लाइक कमेंट शेयर भी जरूर करी। तो थैंक्स भाई लोग, गुड बाय।